वाह वाह बिट्टू जी, वाह बिट्टू जी वाह। बिट्टू जी खूब बोलतानी। कहता जियो को हमें हमरा जू लगा के पर्स रही के मन कहता जी जू कह दिए और टीका देख ली, टिकुली ले बेहोश बा। वो एके जगह टिकुली मिलेला बबलू। कहाँ वहाँ दिल्लियों में मिलेला रेड लाइट पे। साठ के जब के लिए सुनाओ ना आओ चल जाना मार दूंगो 200 वही जब मिलेला, बाकी कोई मिल नहीं खे सको। आ यहाँ के गोतनिया के तनी सोम सुर सीख लो। अगर वही माइक में साफ सौ बोल देम नु तो का कहीं नहीं पता बा। फ कखो को गावत होई। अगर साफ रुआ सौ बोल देम तो गावले छोड़ देब हम। आ कहतनी चीनी के बात आ कहतनी घर के बात तो रौरा ऐसन ब्यास लोग के हमरा दरवाजा तर तो एंट्री ना होला, घर में कहाँ से कोई ना ध्यान दो। रौआ ऐसन ब्यास हमनी के गाँव में ना घूमी है ना, साटा के तो बाटे है। रौआ लोग इन ले सुर में हमनी के गाँव के पीली भोकेली सब। और वो कह देनी चीनी के बात सुनी यहाँ के कहानी। यहाँ के मलिकाइन हमार पक्का दोस्त है। पकिया है। जब दोस्ती में हमनी यहाँ के गावे नहीं पकिया घमंडी है। गावे नहीं सन तो हमनी के जान पहचान बा। यहाँ के आइल बनी दिल ये 5 दिन पहले के कहानी सुन ली सब। बात होत रहे फोन पर, मलिकाइन कहली कि हो ए बिटू पैसा कमाई भइल बा कुछ भइल बा, महीना मिलल बा। भइल होके महीना आइल होके तो भेजो। महीना आइल यो कंपनी बिट्टू जी कोनी देखो ना, कंपनी महीना 3 महीना से रोक ले ले बिया। हां 3 महीना से हमर महीने नहीं खे होते घरी। कहली कि सुनो खर्चा बा घरे, सर सब्जी नहीं खे, आटा चावल नहीं खे, दाल गेहूं नहीं खे, कहाँ से किनाई? कहाँ से किनाई? मलिकाइन खिसियली, बिट्टू जी कहनी खिसियला के काम नहीं खे। नहीं खे गरम भइली, बिट्टू जी ठंडा देनी। कहनी कि सुनो एगो चुम्मा ले लो। हाय हाय हाय। बात में 20 गो चुम्मा बिट्टू जी दे देले। आ कहले कि काम चलावो यही से। चुम्मा कहाँ देले रहले? चुम्मा से काम चलावो। बिट्टू जी बात कह के भुला गईले। 15 दिन बाद बिट्टू जी फोन करते रहे कि हो महीना आ गई। महीना आ गई। कहली कि अब मत भेजी पैसा तो का हो लड़का के फी दियाइल हो। आ तो टेंशन मत करी रुआ, 15 गो चुमा देहनी नु कि 20 गो। 5 गो चुमा लड़का के फी जमा कर देनी। 3 गो चुमा से 2 महीना के राशन ले लेनी। वो लेला बाकी दे देला राशन। 6 गो चुमा देनी हो तो 1.5 महीना के दूध होके हो गई। ओहो दूध अहिरो चढ़ा के 6 है। रउआ कहनी कि चुमा से काम चलावो, यही चुमा से हम ये महीना के निपटारा कर लेल बानी। अगला बेर महीना भेजे। इतना चला कि यहाँ के मलिकाइन है। रउआ का चीनी या मीठा खिनवाए। मलिकाइन के हाल चल ले ली। ई चीनी मीठा के खुद मीठा हमें। बहुत तारी फोन करके के सुनी ए प्रियंका हम बड़ी दुख में बानी। हम कहनी का भइल आ तो का भइल। ऊ नाती तक जा तरे घूम तरे प्रोग्राम करो तरे ने हमरा जवानी में मूर्छा लागता। हम कहनी का भइल बा दिक्कत होके तो हमरे घरे चली आओ। मलिकाइन यहाँ के को तरी कि ना तरकारी मंगौले बनी। हम कहनी तरकारी का हो तो बैगन मंगौले बनी। गोला का लामा का? अरे हम का कहीं गोल को दूगो लमको दूगो। तब बिट्टू जी जितना है ना ध्यान देते नहीं उतना मलिकाइन पर ध्यान दी। ना तो बेहाते होई। हां बेहाते होई है। पूजो साथ अब मेरा रु गइला बाद पीलियो ना सेट होई रुआ से। ना उत हां कोएक बा कैसे भाव लागता है सुनी तनी। कहत तारी यहां के मलिकाइन कैसे ये बलमुआ ये राजा जी। अरे दिल्ली छोड़ा, तू दुगोला गावल छोड़ा है नाती। दुगोला छोड़ो तू ने दुगोला गई बतले हमार दोनों गोला लोग काट लेके चल जाए। कहत तारी कैसे हो कि यारे जाके रहुआ बाहरा में माजा खूब लूटी बोतल कह तारी की बुझ लो बोतल हमार दारू का फूट के बाहर आता नाती बुझ लियो। एक पैक मंगा के धैले बिया कि अइते तनी पियते तनी प्यार के मूड में आके छुओते पियते तो तनी आधा घंटा आउट टाइम बढ़ाई। हां ई नाती दिल्ली में बड़े कहतिया कैसे कहतिया हो कि यारे जाके रहवा बाहरा में माजा
बोतल फूटी कि बोतल फूटी ए बबलू कि बैगन लेके सुती अरे बोतल फूटी। सुनी है ना हट तो टिकट के पैसा हम दिलवा देतानी। अब बात मानी घरे जाई यार और मुंह मराला से करम धर्म चली ना कोनो ए मुंह मारला से कोनो फायदा नहीं कि एक बार घरे जाके मुंह मारम तो ढेर काम आई। कहती है कैसे कि बैगन लेके सुती बोतल फूटी बैगन लेके सुती बोतल फूटी तो नदी बीच गैया क्या बात है हो जय हो और आई संजय जहरीला जी के तरफ से बहुत बहुत हजारों रुपए का पुरस्कार बा राजू बाबा के तरफ से। बिट्टू जी के दे दी टिकट करा के गाँव में जास ना तो मेहरारू काम गबड़ा दी कहे कैसे है बबलू सुबह शाम खाए जाली हाजीपुर के केला लइकन में इन केला होला ठेली ठेला सुबह शाम खाए जाली हाजीपुर के केला लइकन में इन काला होला ठेली ठेला और हई देखो रंजीत बबुआ है से टिकट करावा पूजा ना दे दा ब्याज के पिछला पैकेट में रख ले सब हां पिछला पैकेट दी है ने पैसा है रखी पैसा के रुआ ढेर काम बा ढेर काम बा हो जाए के बाद धली दे दो लक्ष्मी टिकट करा के आज निकल जाए के अगर काल ले घरे नहीं खी पहुंचो हां तो हाजीपुर में उनकर खेला हो जाई बैगन पका के चूल्हे में एथी खींच दी हां चोखा बना खा गलिए कहे बा कैसे हो कि अरे लहंगा से फेंको तावे से जिया पलूटी बोतल लूटी फेंकता बुझ लिया बे एने एकरा लहंगा से फेंकता ने उनका चुनरी से फेंकत हुई साड़ी पहिरे ली ना अरे फेंकत होई बाकी ना पहिरे ली वो पहिरे ली कहे कैसे कि अरे से जिया पर लहंगा से फेंको तावे लूटी बोतल हां बोतल फूटी बोए कोनो लेके सूती बोतल फूटी बोए कोनो लेके सूती बोतल फूटी की सुनो ए बिटू बबुआ फोन आवता हमरा लगे हम झेला तनी 4 टाइम फोन में हरारू के कह तरी की जवानी में तो मूर्छा लाग गई आई दे अब पेट्रोल डीजल खोजता उन्नति न पाता बा ऊपर से झड़िए गेलो भीतर से खत्म बा अरे का कह तरी कैसे हो कि अरे दीने दीने झरता जवानिया में मूर्छा दीने दीने झरता जवानिया में मूर्छा देह पेट्रोल खोजे पाट औरी पुरजा देह पेट्रोल खोजे पाट औरी पुरजा कह तरी केहू कोड़वैया बा
केहू कोड़वैया बा हम एगो देवर बा तो वो बकलोल बा। हम कोड़ देती ओकरा बुझात नहीं के कुदारी केने बा आगे से कोड़ी की पीछे से। ओकरा बेटे धरे रखे आवा। एक दिन सोचली कोड़वा ली तो पिछुआरा पूरा खेत कोड़ के नतिया दा गइल घर है। ओकरा पीछे ही ठीक लगेला कोड़े में। पीछे ही कोड़ता गोड़ा कोड़त नहीं खे। ओकरा ले बढ़िया तो रंजीत है बबलू के भेज दी तो 4 बेर ट्रैक बनवा के कोड़ के आ जाए। बीपी लो कर दी। ये तो पूरा छोटा हिला हिला हमार तबियत 365 दिन नहीं ग रहला। ई बुझो सापन। हां आपन ट्रेन में आवत रे आधा घंटा में दांत लग जाई। हां दांत लग जाते इनको हैं। फटाफट से पैसा ना दियो तो इनकर दांत लगले रह जाई। काहे कि फिर से होई दांत बैठावती अंगूरी डाल डाल हिला के दांत तुरती ओइसे दांत टूटी। इसे दांत टूटी का मुंह पर चामड़ा के चप्पल सुंघा दे। ना को तब हां ओ से टूट जाई। कहतिया कैसे हो कैसे कहतिया कि अरे केहू कोड़ वहिया नइखे मोड़ गइल खूंटी बोतल खूंटी बढ़ गइल। देखो खूंटी उनकर बढ़ गइल बा। देखाओ खूंटिया नु खूंटिया जौन बा उ बढ़ गइल बा। आ केहू कोड़वाई होई तो कोड़ दी तो खूंटिया घट जाई। का करे कहतिया कैसे खूंटी संगे संगे कि अरे केहू कोड़ वहिया नइखे बढ़ गइल खूंटी बोतल कि अरे बोतल काले के सुतेली बता दो घर के बात। काले के सुतेली सच बात मत कही है। बिट्टू जी के मलिकाइन काले के सुतेली काले के सुतेली बैगन और कुछ ना भ्यांटना नु तनी मुरई नेवार सब के बा जौन मन के तोन लेके सु सके। जय हो जय हो जय हो। तो ऑनलाइन प्लास्टिक के मंगा ले भैया। कोह तरीके से कि बैगन लेके सुती बोतल टूटी। बैगन लेके सुती बोतल फूटी। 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 देख पूजा बिट्टू जी हाउ टिकुली साटल जहिया से छोड़ दे तो कुछ काम के आदमी हो जाए। एक मरद लेकर नहीं खिलेगा टिकुलिया से। मरद हई तो टीका मारी हो टिकुली बिना कौन काज बा। कौन का जो महाराज ओकरा ले बढ़िया मूछ तो लगावल मूछ हो जाता है। हां हैं? बैगन और लिया टिकुली छोड़ी आई एगो बढ़िया तनी कुछ गाई दोबारा कुछ सोच समझ के मौका दियाइल बा। हां तो मौका के फायदा उठाई कुछ बढ़िया गाई कि मार्केट में कुछ नाम होखे। आई गाई या जोड़ लगाई जोर लगाई